तीव्र मोठा पुलिंग एजंट री मांगला तीव्र मोठा पुलिंग एजंट री मांगला तीव्र मोठा सपोर्ट तार काशेबनो भोट री मांगला काशेबनो भोट गला काशेबनो भोट री मांगला मानजाखे फिकुं खातेरि सप्रांनाय सिबेनि गुन्दारा मानजाखे फिकुं खातेरि सप्रांनाय सिबेनि मस्ताना पुलिंग एजंट री मांगला तीव्र मोठनि मस्ताना पुलिंग एजंट री मांगला मानजाखे फिकुं खातेरि सप्रांनाय फिकुं खातेरि सप्रांनाय तीव्र मोठनो फिकुं खातेरि सप्रांनाय जिनि कर्मिनु याकसबाय बखर खातेरि बुनायनो जों सप्रांनाय फानि 10 तारिख जों ताइ याकालिया तीव्र मोठा हुसियार तीव्र मोठा हुसियार तीव्र मोठा हुसियार CPM हुसियार CPM हुसियार तीव्र मोठा हुसियार फानि संगरि 6 तारिख जों तीव्र मोठनि पुलिंग एजेंट खालायना रगलाक पुलिंग एजेंट रै मांगला मानजाखे फिकुं खातेरि सप्रांनाय तीव्र मोठा पुलिंग एजेंट रै मांगला पुलिंग एजेंट रै नाथां मानजाखे फिकुं खातेरि सप्रांनाय तीव्र मोठा पुलिंग एजेंट रै मांगला CPM नि केदार भेना पुलिंग एजेंट रै मांगला मानजाखे फिकुं खातेरि सप्रांनाय तीव्र मोठनि मासानाव 6 तारिख पर ठीक के तोंग दे 6 तारिख पर ठीक के तोंग दे पुलिंग एजेंट रै मांगला सिबिनि केदार भेना तीव्र मोठनि मासानाव पुलिंग एजेंट रै मांगला मानजाखे फिकुं खातेरि सप्रांनाय तीव्र मोठनि मासानाव हुसियार तीव्र मोठनि हुसियार कर्मिनु पर हमला खानि तीव्र मोठा हुसियार सिनि कर्मिनु पर हमला खानि सिबिन बाहिनी हुसियार सिबिनि केदार भेनि कामसु सुलाय तीव्र मोठा फानि हुसियार फानि संगरि 6 तारिख तीव्र मोठा पुलिंग एजेंट रै मांगला मानजाखे फिकुं खातेरि सप्रांनाय फानि 6 तारिख सिनि कर्मिनु पर हमला खानि तीव्र मोठा हुसियार सिनि कर्मिनु पर हमला खानि तीव्र मोठा हुसियार सिनि कर्मिनु पर हमला खानि तीव्र मोठा हुसियार तीव्र मोठा हुसियार सिनि कर्मिनु पर हमला खानि तीव्र मोठा हुसियार सिबिन मस्ताना हुसियार तीव्र मोठा केता मस्ताना हुसियार संगरे सिं तीव्र मोठा कासिमनो भोट ढुगला संगरे सिं तीव्र मोठा कासिमनो भोट ढुगला Hey,